हमन पूरा जंगल के सैर करही। तो चलथन, आगे बढ़थन। अउ ये लौठी में काबर धरे हंव, इहाँ बहुत शेर भालू हे, अइसे करके आदिवासी जो मित्र हे मोर, वो बोलत रहिस हे। तो फिर आगे चल के देखथन अउ का का हे। तो ये वाला रास्ता हे संगवारी हो, ये डहान ले हमन ह जाबो। ये डोंगरी में बहुत बड़े-बड़े चांटी हे, जेला हमन ला देख के चले ला पड़ही। तो थोड़ा देख देख के जाना हे संगवारी, काबर कि उबड़ खाबड़ गड्ढा हावे। जंगल के बीचों बीच हमन जात हन। ये देखो जंगल के बहुत अच्छा दृश्य। ये हमर जो आदिवासी मित्र हे, जो हमेशा जंगल में रथे, वो हमन ला लेगत हे। ये देखो संगवारी, बहुत बहुत बड़ा खाई। भालू रथे, हिरण रथे, चीता रथे, सब चीज रथे। आप हमन ला का देखाय बर लेगत हो जंगल में? चलो, जो दिखना हे, ते चीज देख ले। ठीक हे। इंसानों की तरह दिखने वाला जानवर ही। ये देखो संगवारी, आप हमन ह जंगल सफारी के थोड़ा अंदर जाके प्रयास करत हन। यहाँ जंगल अधिकारी भी हे, लेकिन हम चोरी छुपे अलग रास्ता बले आत हन। ये हरे वो रास्ता, ये बले हमन जाबो अउ जंगल में चढ़े के प्रयास करबो। तो अभी से सांस फूले असन लगत हे। चढ़ के देखथन, देखथन चढ़ के वो जगह ला हमन देखाय के प्रयास करबो। ये पाकल लड़का फांसी लगा के मर गे रहिस हे। तो हेलो गाइस, हम लोग और ऊपर चढ़ेंगे। आपको दिख रहा होगा कितना ऊपर है, और ऊपर चढ़ेंगे हम आपको। फिर है अभी थकान महसूस हो रहा है, तो हम थोड़ी देर आराम करते हैं, उसके बाद फिर हर संगवारी जानवर मन मोला मत पहचाने, इसे करके मैं चश्मा लगात हूँ जो टूट गए हे, फिर हर लगा लेत हूँ। तो चलो संगवारी, आप मन ला दिखाए के प्रयास करबो। तो हम लोग उधर से आए थे जो बहुत ही ऊपर है, और हम लोग अभी और ऊपर जाने वाले हैं, दूसरे पठार पे जाने वाले हैं हम लोग। तो प्लीज़ आपको मिलवाते हैं वहाँ, तो चलते हैं। तो ये वो पेड़ हरे संगवारी हो, जेमा चोरहा पप्पू ह फांसी लगा के मर गे रहिस हे। और आदिवासी संगवारी पूछथन कि अउ कतका दूरिहा जाए पड़ही, त अउ कतका दूरिहा जाए पड़ही? अरे तेरा रे, तो आप मन ला दिखत हे संगवारी पूरा थोड़ा से देख संभाल के आए पड़, बरहा बहुत है। इधर बहुत अच्छा और शहर तरफ एक एरिया दिखाया जा रहा है। और बहुत ही अच्छा नज़ारा दिखत हे हमन ला। चलो आगे बढ़थन। ये देखो यार, बहुत ही अच्छा दृश्य। इही कर बैठबो का? किसे? चल लंडा। तो मोर मतलब, मोर मतलब मयूर कदे डहान रथे? मयूर तो नहीं मिलने। दिखाबे? तो ये हमर आदिवासी संगवारी हरे, जे बरहा देखाहूँ अइसे करके बोलत हे। तो हमन बरहा देखे बर जाबो। चलो, चल त फिर चलथन त बरहा देखे बर। चलो, बरहा देखे बर जावत हन। आप मन ला बरहा कैसे रथे, तो आप मन ला देखाबो। यहाँ बहुत ही अच्छा दृश्य है संगवारी हो। हमन दो पठार तो पार कर डरेन, पठार मतलब दो भाग जंगल के। तो हमन ला देख दाख के चलल पड़ही संगवारी हो। यहाँ बहुत अच्छा, बहुत ही कठिनाई के सामना करे पड़त हे हमन ला। पूरा देख देख के चलल पड़त हे, काबर कि नीचे ल देखो संगवारी हो, पूरा पथरा ही पथरा हे। एक कनी गिर के मतलब तोर हाथ गोड़ छोला गे, अइसे वाला जगह है अभी यहाँ। और थोड़ा ये थोड़ा प्रोटेक्शन के लिए लौठी रखे हों। और वो आदिवासी हमार जो भैया है, जो जंगली इलाका से आथे, ओकर कर कोई भी जानवर ला मारे बर ओकर कर पिस्तौल हवे, मतलब गन हवे ओकर कर, लेकिन हमन देखा अइसे करके बोले, लेकिन वहाँ नहीं देखा, मैं नहीं देखा वैसे करके बोलिस हे। ये देखो भाई, बहुत ही हमन ला कुछ एहसास होत हे। भाई ह रुक गे रहिस हे ओकर कि कुछ हावे का अइसे करके। अब का करत हे, कुछ तो मिले हे भाई ला। अब हमन तो जानन नहीं हर, हमन ह शहर डहन के हरन, अउ ये जंगल में घूमे बर आए हन, तो ये जंगल डहन के हरे भाई ह, बिहित सब कुछ पता है, डोंगरी झाड़ी पूरा, सब पूरा पता है। देखथन का मिले हे भाई ला, तो पूछथन का मन ला एकर का मिले हे जी। तो ये भाई बतात हे कि ये हत्ती के लेड़ा हरे, हत्ती के मतलब चीची। ये दिखत हे करिया करिया। फिर हर यहाँ माहौल महसूस होत हे थोड़ा, ओत भाई होत रुक गे हे कि सामने कुछ तो घबराहट होत हे चढ़े बर, काबर कि हमन तीसरा इलाका म आ गे हन अउ यहाँ बरहा रथे अइसे करके कहे हे, लेकिन भाई ह चढ़ गे हे। अब हमन ला चढ़े ल पड़ही, ओला बरहा दिख गे अइसे लगत हे। भागत हे, चुपचाप रहो, पेड़ में चढ़ जाओ। अभी इतना अकन हावे रे, दल के दल। ओ भाई, ओ। भाई, ओ हो हो। ओ बरहा अइसे करके बोलत हे यार, मोला तो अभी से घबराहट महसूस होत हे। अबे चल, अबे जल्दी चढ़ो ना, चढ़ो जल्दी। प्लीज, प्लीज भाई, मैं तो चलथन मैं खा, मोर क्या सुविधा भले बैठबो। ऊपर तक में जा। फिर यार, हमन तो वहाँ तक वो जो दिखत हे पूरा ऊपर इलाका तक जाबो अइसे करके बोले रहे संगवारी। फिर हाँ, ये जंगल बहुत खतरनाक हवे यार। यहाँ शेर हवे अइसे करके घलो बोलत रहिस हे। फिर हाँ, भाग, वो लड़का मन वो भागत हे, तो लंडा हमू नहीं रहन। तो चलथन भाई, वापस जात हन यार, का करबो अब। वो बरहा मारे बर आए रहेन, लेकिन हमर हिम्मत नहीं होइस। बहुत झुंड में हावे, का पता हमी मन ला मार मुरा दिस ते। चल भाई, चलथन वापस। बाद में हमन आप मन ला मिलवा के प्रयास करबो। तेंदुआ हावे अइसे करके बोलत हे जंगल में। फिर हमन तो ये जो संगवारी मन हावे, ये संगवारी हे, वो मन ह डर्रात हे कि आगे नहीं चल पान अइसे करके। अरे यार, मतलब ते डर गे हस, डर गे हस, वापस घर जाना चाहत हस। ए यार। ले जा। ये जो हमर दोस्त हे, हमर जंगल घूमे के नाम से ही आए रहेन, लेकिन एमन ला डर लगत हे। डर। ये जो हावे, ये का हरे, आप मन ह बताहू हमन ला। ये मतलब का बोलथे, मधुमक्खी का छत्ता टाइप के बना है। ये पत्थर है पूरा। और कुछ, चलो भाई। अब हमन तो आराम से जाए के प्रयास करत हन। मैं ह प्रोटेक्शन के लिए लौठी घलो धरे हूँ आराम से। तो फिलहाल भाई हमन ऊपर नहीं जा सकन यार, माफ़ करहू, हमन पूरा वीडियो नहीं देखा सकन तुमन ला। फिलहाल हमन तो नीचे उतरत हन, काबर कि ऊपर में हमन ला जानवर रहे के महसूस हो गए हे, तेंदुआ हाबे ऐसे करके बोलत हे। और यहाँ जो जंगल सफारी है वो भी बोलत हे कि, वो भी बोलथे कि यहाँ जानवर हाबे, बरहा रथे, तेंदुआ रथे, बहुत ही और खतरनाक छोटे मोटे जानवर रथे, ऐसे करके बोलत रहिस हे। हमन तो ऐसे फोटो शूट करे बर आए रहेन यार जंगल, लेकिन सच में भाई ये जंगल बहुत ही खतरनाक हावे। हमन ला जो जंगल पट्टी के भाई हे ओकर से हमन संपर्क करेन, ओकर बाद वो हमन ला बात मान के हमन ला ये जंगल घुमाए लानिस हे। अब दो पठार पार तो करेन भैया, तीसरा पठार पार करे में हमन असमर्थ रहि गेन। फिलहाल हमन नीचे उतरत हन यार, काबर कि हमन ला भी डर के महसूस होगे कि वहाँ कुछ तो हावे और गुफा भी हावे वहाँ, तो हमन ला अपन जान नहीं गंवाना है यार। तो हमन नीचे आवत हन, माफ़ करहू, तो चलत हन फिर। चलत हन त। चढ़, चढ़ ना, चढ़ ना। तो सर, ये जंगल के बारे में कुछ तो बताओ यार। ये संगवारी, हमन ला का मिले, आप मन ला दिखाना चाहतन। ये जो बन हावे, बन नहीं बोल जाए कि ये जड़ी बूटी हरे, जेला खांसी के रोग बोलथे संगवारी हो, ओमे लगाए जाथे। ये जो आप मन ला जो जंगल में मिलही ना, या जंगल में आप मन ला बहुत सारा जड़ी बूटी भी मिलही। ये देखो संगवारी, आप मन ला नीचे से होके जाए ला पड़ही। ये देखो, नीचे से होके हमन ला जाए ला पड़ही। ये पेड़ हमर से भी ऊपर है। देखो, बहुत ही कठिनाई के सामना करे ल पड़त है हमन ला। ओहो, और यही रास्ता पहले तेंदुआ आते जाथे, ऐसे करके बोलत रहिसे। आप मन ला ये जो रास्ता है, ये देखो, ये नीचे नीचे से जाथे। अब हमन ला का मिले संगवारी हो, ये देखो, ये ऊपर है, ये बेल पत्ता है संगवारी हो, जेला खाए से शरीर के बहुत कुछ, खाए से शरीर के तो आप मन ला तालाब भी दिखत हे संगवारी। फिर आप मन ला बता दें, ये जो बेल बोलथे, ओकर फल हरे, एला खाए से ये बहुत अच्छा मीठा है, ये जंगल में मिलथे। एला खाए से खांसी रोग, उल्टी, दस्त सब ठीक हो जाथे। ये बहुत ही अच्छा मीठा है। अगर आप मन ले ये फर मिलही तो आप मन एकर औषधि भी बना सकते हो, बहुत ही अच्छा है। हमन जंगल के बहुत कुछ औषधि जानथन। एकर तरफ दिखाए भैया तरफ, ये भैया जंगल पट्टी से आथे, पूरा सब बता देथे हमन ला। जय जोहार संगवारी, हमन जितना घूमे रहेन उतना आप मन ला दिखाए के प्रयास करेन, अउ आगे ऐसने वीडियो बना के आप मन ला दिखाबो। जय जोहार।